वाह भाई, का खेत खार हे, बढ़िया दिखत हे धान ह। अरे मौसम भी बढ़िया यार, अइसना मौसम में ना कहूँ भी आबे जाबे, मजा आ जाथे। अरे का कका, कति निकले? घूमे घामे टहले बर हे का? अरे भतीजा, तहूँ एकती बर आए हस का? अरे देख यार, खेत खार के देख नजारा का हे। अरे खेत खार के तो नजारा बहुत अच्छा हे कका। चल, अउ थोड़ा घूम के आथन। अरे खेत खार भी ला देखे टखे लागथे, बढ़िया धान वान छटक छुटकी गे हे, का टेंशन हे? अरे मोला का टेंशन, मोर तो खेत बढ़िया बढ़िया हे। चल थोड़ा अउ घूम लेथन, टहल लेथन। अरे कभू काल के तो आना रथे यार, बाकी तो वही कति बिजी रहिथन हमन। खेत खार भी ला थोड़ा देखना जरूरी हे। ऐसा क्यों? चल, यही बहाना थोड़ा गोठ बात भी हो जाही। अउ नया नया कुछु कहीं लिखे उखे हो ना? अरे वही आयरी शायरी यार, वो तोला सुना दहाँ डहर चलती। कका, तोर संग तो चल दहाँ, लेकिन ये शायरी वायरी के बौछार झन करबे भाई। काय हमर बिल्कुल मूड वूड नहीं हे शायरी फायरी वायरी सुने के। अरे तैं सुन तो सही, सुंदर हे हमर गांव अउ सुंदर हे हमर खेत खार। ए दोस्त, सुंदर हे हमर गांव अउ सुंदर हे खेत खार, जो बुरी नजर लगाही ओकर तीन दू पाँच। देख, ये शायरी ठीक हे ना? अरे हमन बेहतरीन बेहतरीन लिखथन यार, ये हमर गांव खेत खार के बारे में हे। अउ सुनात हों मैं तोला। हमर खेत में हे धान, झन खाए कर तंबाकू वाला पान। ए दोस्त, हमर खेत में हे बढ़िया धान, झन खाए कर तंबाकू वाला पान। अरे का मैं बोलंव तुमन ला, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। वाह कका, खेत खार बर तो तैं बढ़िया शायरी लिख डारे हस। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जय श्री राम, जय श्री राम। अरे कका, का मौसम हे, येला तो देख। इहाँ उहाँ रोड ह सुन्ना हे, खेत खार भी ला तो थोड़ा देख। अरे यही सब ला तो देख के फेर मोला एक ठन शायरी कहे के मन लागत हे। अरे गौर से सुन यार। अच्छा हे हमर खेत अउ अच्छा हे हमर धान, अच्छा हे हमर खेत अउ अच्छा हे हमर धान। जो हमर धान मन ठुन ठुन मुन ठुन करही, ओकर तीन पकड़ यार। कका, ये तीन पकड़ का होथे? तीन पकड़ मतलब एक प्रकार के ठुन ठुन मुन ठुन होथे। का हे ना, कई झन बुरी नजर देख देथे ना यार, एकर खेत बढ़िया दिखत हे, बढ़िया दिखत कहिके ठोन ठाम कर देथे, मतलब समझथस ना, बुरी नजर। ये सब के नाव लेके तीन पकड़ जरूरी हे। अउ देख बेटा, का हे ना, बिल्कुल घबराए वाला बात नहीं हे। हमर खेत वेत के नाव लेके टेंशन बिल्कुल मत ले कर तैं, समझ गे ना? का हे बेटा, हमर खेत हवा जो ना, वो बहुत ही, बहुत ही, बहुत ही, बहुत ही बढ़िया हे। काबर पूछ? सुंदर हे हमर गांव अउ स्वच्छ हे हमर गांव के पानी। ए दोस्त, सुंदर हे हमर गांव अउ स्वच्छ हे हमर गांव के पानी। एक कोंटा म नहर बहथे, एक कोंटा म नहर बहथे, एक कोंटा म नरवा रानी। जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी। बहुत बढ़िया कका, बहुत बढ़िया, बिल्कुल सही बात बोले तैं हा। अरे हमन कभू गलत बात बोलबे नहीं करन भाई, तैं लइका अस, लइका टाइप के गोठियाए कर। अरे मैं का बोल देहें गा? अइसने आय बाय गोठियाथस कका, एक रेप तोर से गोठियाए के मन नहीं लगय। अरे शायर तैं अच्छा अस, गांव के तारीफ भी बढ़िया करथस, लेकिन मोर बर कभू कभू रिसा जथस। एड़ा हस का गा? अरे अइसना नहीं कह रे, अइसना नहीं कह रे, मेरे प्यारे बच्चा, मोर प्यारे भतीजा। चल मैं थोड़ा अउ आगे तक तोला घुमात हूँ, ठीक हे? मोर निपोर नहीं जाए तोर सो। हट। अरे कति भागत हस भाई? ये आजकल के लइका मन के बाते अलग हे, ककरो सुनबे नहीं करे टूरा मन।